कोरोना बीमारी के चपेट में समूले दुनिया है। घर में लोग बैठल कुछ न कुछ कर रहलन है। हमहू लिख पढ़ रही है हथिन। एगो प्रस्तुत है कोरोना गीत, सुनते कि कोरोना के झूठो सगर बेसी है या हल्ला, चिल्ला रहलन लोग सभे फाड़ी फाड़ी गल्ला, चिल्ला रहलन लोग सभे फाड़ी फाड़ी गल्ला। कि कोरोना के झूठो सगर बेसी है या हल्ला, चिल्ला रहलन लोग सभे फाड़ी फाड़ी गल्ला, चिल्ला रहलन लोग सभे फाड़ी फाड़ी गल्ला। तो सर्दी बुखार फिने सांस रुक जाहे, सर्दी बुखार फिने सांस रुक जाहे, एक दूसरा में वायरस समाहे, एक दूसरा में वायरस समाहे। ऐसन बीमारी कोरोना है चला, ऐसन बीमारी कोरोना है चला, चिल्ला रहलन लोग सभे फाड़ी फाड़ी गल्ला, चिल्ला रहलन लोग सभे फाड़ी फाड़ी गल्ला। कोरोना के झूठो सगर, कोरोना के झूठो सगर बेसी है या हल्ला, चिल्ला रहलन लोग सभे फाड़ी फाड़ी गल्ला। बेर बेर साबुन से हाथ धोवाइत है, बेर बेर साबुन से हाथ धोवाइत है, रगन बिरगन के मास्क खरीदाइत है, रगन बिरगन के मास्क खरीदाइत है। सोशल डिस्टेंसिंग में रहा, सोशल डिस्टेंसिंग में रहा, तब होते भल्ला, चिल्ला रहलन लोग सभे फाड़ी फाड़ी गल्ला, चिल्ला रहलन लोग सभे फाड़ी फाड़ी गल्ला। कोरोना के झूठो सगर, कोरोना के झूठो सगर बेसी है या हल्ला, चिल्ला रहलन लोग सभे फाड़ी फाड़ी गल्ला, चिल्ला रहलन लोग सभे फाड़ी फाड़ी गल्ला, चिल्ला रहलन लोग सभे फाड़ी